सासुओ पतोही के रिश्ता एगो गजबे रिश्ता होला। जब पतोही अपना ससुराल में रहेले त आमा जी कहेले, आ उहे पतोही जब अपना नैहर चल जाले तो कहेले पता ना कब ले बुढ़िया टपकी। हम सोचा तानी कि ऐसन लड़की से शादी करी जौना के दोनों बड़े बड़े होखे, मतलब सपा ना आया हौसला। का जाने कैसे फिल्म में टकरैला पर हीरो हीरोइन के प्यार हो जाला। हमारा तो 3-4 चप्पल लागल हा, आ बस मैं प्यार के भूत उतर गइल हा। आज हम एगो लड़की से पूछनी है कि एक और गढ़ा रही है एक और हम, तो तू केने जेबू? तो कहतिया कि भले गढ़ा में गिर के मर जाइब, बाकी तहरा और ना जाइब। आखिर हमारा में दिक्कत का बा? हम ही सोचतानी कि ऐसा लड़की से प्यार करी जौना के बाप खूब धनी मनी होखे, हमारा के कहे कि ले है 1 करोड़, भुला जो हमारा बेटी के, कुछ तो फायदा होखो प्यार में। जल्दीबाजी के काम शैतान के होला, यही से हम हर काम लेट करनी, लेट सुते नी, लेट जागे नी, और देरी तक मोबाइल चलावे नी।